Assalamu alaikum dear students, how are you all? This is Professor Sumaira Anita and let's go toward our next very important question, that is allegory in the Lion and the Bull from Fables of Bid Pai. That is of course the part of our course Fables, Wisdom, Literature and Epic. एग्जाम में क्वेश्चन कैसे आएगा ये देख लीजिए। ये स्टेटमेंट भी हो सकता है और स्टेटमेंट को थोड़ा घुमाया भी जा सकता है, लेकिन जहाँ पे आपने एलिग्री का लफ्ज़ देख लिया वहाँ पे आपने इस क्वेश्चन को अटेम्प्ट कर देना है। क्वेश्चन है, हाउ इज़ द स्टोरी द लायन एंड द बुल एंड एलिग्री। ये क्वेश्चन जो है फ्रीक्वेंटली पूछा गया है पहले भी। तो थीसिस स्टेटमेंट देख लीजिएगा। थीसिस स्टेटमेंट क्लास स्टेटमेंट होता है जो एग्जामिनर को बता देता है कि आपको स्टेटमेंट ऑफ द क्वेश्चन समझ आ जाएगी और आ चुकी है, और आप अब अकॉर्डिंग टू द डिमांड ऑफ द क्वेश्चन आंसर करने वाले हैं। थीसिस स्टेटमेंट गलत हो गया, आपके बहुत ज़्यादा मार्क्स कट जाएंगे, हो सकता है आप खुदा ना खास्ता फेल भी हो जाएं। द स्टोरी इज़ अ पावरफुल एलिगरी। ये बहुत पावरफुल तमसीली कहानी है जिससे हम कुछ ना कुछ सरफेस लेवल के अलावा, सुपरफिशियल लेवल के अलावा भी किसी और तरीके से इंटरप्रेट कर सकते हैं, समझ सकते हैं। ऊपर की स्टोरी सिंपल लगेगी लेकिन अंदर बहुत से हिडन मीनिंग्स होंगे। द स्टोरी यूजेस एनिमल्स एंड एक्शंस टू रिफ्लेक्ट पॉलिटिकल सिचुएशन, इमोशंस एंड मोरल लेसन्स। कहानी में अब करेक्टर्स तो जानवर हैं, सिंपल सी कहानी लगती है जैसे बच्चों को सुलाने के लिए इस्तेमाल की जाती हैं जिस तरह की कहानियाँ, लेकिन इस कहानी से हम बहुत सी मॉरल एंड सोशल जो लेसन्स हैं वो सीख सकते हैं। एनिमल्स को इस्तेमाल करके ह्यूमन सिचुएशन, इमोशन एंड मॉरल लेसन और पॉलिटिकल सिचुएशंस के बारे में सिखाया गया है। दिस ऑल्सो हाईलाइट्स जेलसी, मैनिपुलेशन एंड लीडरशिप फेलियर। तो ये इसकी थीम्स हैं। अब आप देखिएगा, आपका तमाम का तमाम मटेरियल जो आगे आपने पैराग्राफ्स में कन्वर्ट करना है वो थीसिस स्टेटमेंट में मौजूद है। पढ़ने वाले को अब पता है कि आपने किन चीज़ों के बारे में लिखना है। आप रिफ्लेक्ट करोगे पॉलिटिक्स पर, पॉलिटिकल सिचुएशंस पर, ह्यूमन इमोशंस पर, मॉरल लेसन्स पर। आप लिखोगे जेलसी पे, मैनिपुलेशन पे और लीडरशिप के ऊपर। ऐसा ही है। तो थीसिस स्टेटमेंट क्लास इसी काम आता है, ये बताने के कि आगे आपने क्या लिखना है। तो सिंबॉलिक करेक्टर्स देख लीजिएगा, इसमें बहुत से सिंबॉलिक करेक्टर्स हैं, बल्कि एवरी करेक्टर इज सिंबॉलिक। सो लायन इज सिंबॉलिक फॉर अ रूलर, बादशाह। बुल लॉयल फ्रेंड और सिटीजन, यानी वफादार दोस्त या एक अच्छे सिटीजन की अलामत है। डिम्ना कनिंग एडवाइजर है, चालाक मुशीर है। एनिमल्स सिंबल ऑफ रियल ह्यूमन ट्रेट्स। जितने भी एनिमल हैं वो रियल ह्यूमन ट्रेट्स को डिपिक्ट करते हैं, शो करते हैं। नेक्स्ट देखिएगा पॉलिटिकल स्ट्रक्चर। अब एनिमल की दुनिया का, एनिमल किंगडम का एक पॉलिटिकल स्ट्रक्चर है, जैसे कि हमारे यहाँ भी होता है। हमारे मुल्कों में ओवरऑल जिस तरह के पॉलिटिकल स्ट्रक्चर चलते हैं उसी तरह के पॉलिटिकल स्ट्रक्चर्स जो हैं उन पे बात की गई है। तो जंगल जो है वो गवर्नमेंट और किंगडम है, यानी एक रियासत है। शोज हाउ कोर्ट्स एंड पावर स्ट्रक्चर्स वर्क, और ये बताता है कि कोर्ट, बादशाहतें और ताकत और स्ट्रक्चर किस तरह से काम करते हैं। बादशाह होता है, एडवाइजर्स होते हैं, वज़रा होते हैं, और फिर हमारे पास पावर स्ट्रक्चर्स होते हैं। आगे हमारे पास पब्लिक होती है। क्रिटिक ऑफ सेल्फिश एडवाइजर अराउंड रूलर्स। उसके बाद ये जो कहानी है हमें इस बारे में भी बताएगी, पॉलिटिकल स्ट्रक्चर में एडवाइजर्स होते हैं, मशीर होते हैं, और अगर वो सेल्फिश हो जाए
پاور ہنگری ہو جائیں تو اس چیز پر بھی یہ کہانی بات کرتی ہے اور ان کو کرٹیک کرتی ہے، ان کے خلاف بات کرتی ہے۔ نیکسٹ دیکھیے گا کرپشن آف کاؤنسلرز، پھر مشیروں کی کرپشن کے بارے میں بات کرتے ہیں۔ ڈمنا ہمارے پاس سمبل آف کرپٹ ایڈوائزر ہے۔ مس یوز، یہ کیا کرتا ہے؟ ہی مس یوزز ٹرسٹ فار پرسنل گین، اس کے پاس جو پاور ہے، جو فرینڈشپ ہے بادشاہ کی، اور اس کے ساتھ بیٹھنے کا، اس سے بات کرنے کا جو اس کے پاس ایک حق تھا، اس نے اس کو مینیپولیٹ کیا۔ یہ جو ڈمنا کا قصہ ہے یہ ریفلیکٹ کرتا ہے ریئل ورلڈ پولیٹیکل فلیٹرز پر۔ بیک گراؤنڈ شور اس وجہ سے ہو رہا ہے کہ تھوڑا یہ کنسٹرکشن ہو رہی ہے نیئر بائی ایریاز میں، تو اس کے لیے I'm really sorry۔ بریک ڈاؤن آف ٹروتھ اینڈ کمیونیکیشن، ٹروتھ اینڈ کمیونیکیشن کا جو بریک ڈاؤن ہے اس کے اوپر بات کی گئی ہے۔ تو ڈیئر اسٹوڈینٹس، آپ لوگوں کو یاد ہونا چاہیے کہ یہ وہی پوائنٹس ہیں جو ہم کریٹیکل انالیسز میں کر چکے ہیں، لیکن یہاں پہ ہم تھوڑا ڈفرینٹلی ان پہ بات کر رہے ہیں۔ تو پوائنٹس صرف کریٹیکل انالیسز والے ہی ہوں گے۔ کوشچن کے اسٹیٹمنٹ کے اکارڈنگ آپ نے بتا دینا ہے کہ ایلیگری کی طرف زیادہ جھکاؤ ہونا چاہیے آپ کی باتوں کا، یا مورل کی طرف، یا پھر ریلیونس ٹو دا ناؤ اڈیز سچویشنز۔ اب ہمارے ہاں اس کہانی میں ہمارے پاس کیا ہوتا ہے؟ نو ڈائریکٹ ٹاک بٹوین لائن اینڈ بل، دونوں آپس میں آرام سے تو بات کرتے ہی نہیں ہیں جب ان کے کان بھر دیے جاتے ہیں۔ سمبلائزز سپریڈ آف فالس نیوز اینڈ assumptions، اور آپ لوگوں کے پرسنل لائف میں بھی آپ لوگ دیکھو گے یا محلے میں بھی آپ دیکھو گے کہ کان بھر دیے جائیں تو لوگ آپس میں بیٹھ کے بات کیے بغیر ہی ایک دوسرے کے دشمن ہو جاتے ہیں اور ڈفرینٹ طرح کے طریقے اپناتے ہیں اپنی نفرت کا اظہار کرنے کے لیے۔ لیک آف کمیونیکیشن از دا روٹ آف کنفلکٹ، تو اگر آپ کو کبھی محسوس ہو کہ کسی کے ساتھ کوئی پرابلم ہے تو بیٹھ کر اس سے بات کر لینی چاہیے۔ نیکسٹ ہے ہمارے پاس فیئر اینڈ مسٹرسٹ۔ اچھا اب دیکھیں کہ خوف، میں نے آپ کو پچھلے لیکچر میں بھی بتایا تھا انالیسز والے میں، کہ خوف بہت بڑی موٹیویشن ہے، اس کے چلتے لوگ کچھ بھی کرتے ہیں۔ یعنی اگر میں آپ کو کہوں گی کہ آپ لوگوں نے میرے لیکچرز نہ لیے، اچھے سے نہ لکھا، تو میں آپ کے مارکس کاٹ لوں گی، اس ڈر کے چلتے ہوئے آپ کام کرو گے۔ آپ کے والدین آپ پہ اتنا زیادہ خرچہ اس ڈر سے کرتے ہیں، آپ کو اسکول بھیجتے ہیں، سارے خرچے افورڈ کرتے ہیں، ان کو یہ خوف ہوتا ہے کہ کل کو کہیں آپ جو ہیں باقی دنیا سے پیچھے نہ رہ جائیں۔ جب آپ پیچھے رہ جاتے ہیں تو آپ کی عزت کم ہو جاتی ہے، لوگ آپ کو حیثیت میں چھوٹا سمجھتے ہیں اور آپ کو اپنے برابر نہیں سمجھتے۔ تو اس طرح کے خوف کے مد نظر وہ آپ پر اتنا زیادہ خرچہ کرتے ہیں۔ تو ایلیگری آف ہاؤ فیئر ڈسٹروائز ریلیشن شپ۔ اب یہ ایلیگری ہے، اوپر جو واقعہ ہوتا ہے جانور ایک دوسرے کو مار دیتے ہیں، جیسے کہ کنگ جو ہے وہ اپنے دوست بل کو مار دیتا ہے۔ اس سے ہمیں کیا پتا چلتا ہے اس ایلیگری سے کہ اس کی انٹرپریٹیشن کیا بنتی ہے کہ جو فیئر ہے وہ ریلیشن شپس کو ڈسٹروائے کر سکتا ہے۔ کامن ان پالیٹکس اینڈ پرسنل لائف، یہ چیزیں جو ہیں وہ بہت زیادہ کامن ہیں پرسنل لائف میں اور پالیٹکس میں۔ مورل ویکنیس آف لیڈرشپ، مورل ویکنیس آف لیڈرشپ، لائن لیکس وزڈم اینڈ ججمنٹ۔ اب اس کے ڈمنا نے کان بھرے اور وہ چلے گئے ایکشن کرنے۔ ایکٹس وداؤٹ انویسٹیگیشن دا ٹروتھ، انویسٹیگیٹ تو کیا ہی نہیں، سیدھا جا کے اپنے دوست کو قتل کر دیا۔ لیسن اب اس سے ہمیں کیا ملتا ہے؟ گڈ لیڈرز مسٹ سیک فیکٹس، ٹھیک ہے۔ اس واقعے سے ایلیگوریکلی ہم کیا سیکھتے ہیں کہ لیڈرز کو ہمیشہ کچھ نہ کچھ انویسٹیگیشن کر لینی چاہیے۔
jealousy and its consequences. jealousy यानी हसद और इसके नताइज. Dimna's jealousy. So the Dimna's jealousy is the root of tragedy. Shows how envy harms the innocent. दिमना जेलस हो जाते हैं और उसकी चालों की वजह से एक ट्रेजेडी, एक कत्ल होता है. ये हमें एलिगोरिकली वार्न्स करता है कि किस तरह से एनवी जो है वो हार्म करती है मासूम लोगों को. फ्रेंडशिप एंड बिट्रेयल, दोस्ती और गद्दारी. लायन एंड बुल फ्रेंडशिप ब्रोकन बाय बिट्रेयल. क्या होता है कि धोखे की वजह से दोनों की दोस्ती जो है शेर और बैल की वो खराब हो जाती है. हाईलाइट्स वैल्यू ऑफ ट्रस्ट एंड कॉस्ट ऑफ लूजिंग इट. एलिगोरिकली हम इससे सीखते हैं कि ट्रस्ट को वैल्यू करना चाहिए और जब हम ट्रस्ट को लूज करते हैं तो फिर किस किस्म की तकालीफ से हम गुजरते हैं. जस्टिस एंड पनिशमेंट. डिमना जेलस हो गया, उसने एक प्लॉट भी रचा, उसने एक कत्ल भी करवाया और फिर एंड पे क्या हुआ, उसको भी सजा मिली, उसको कत्ल किया गया. तो दैट इज सिंबल ऑफ मॉरल जस्टिस. इसे हम कहते हैं पोएटिक जस्टिस, यानी जो दूसरों के साथ बुरा करता है उसके साथ भी कुदरत की तरफ से बुरा होता है तो उसके साथ भी बुरा होता है. तो रोंग डूअर इवेंचुअली एक्सपोज. जो बुरा करते हैं इवेंचुअली वो एक्सपोज होते हैं और अपनी सजा पाते हैं. यूनिवर्सल रेलेवेंस. Lessons apply to kings, teachers, leaders and people. अच्छा, ये जो कहानी है इसकी एक यूनिवर्सल रेलेवेंस है, आफाकी पैगाम है, सारी दुनिया और हर ज़माने के ऊपर ये अप्लाई करती है. इसमें बादशाहों के लिए, उस्तादों के लिए, लीडर्स के लिए, लोगों के लिए और तमाम कल्चर्स और ज़मानों के लिए इस कहानी में लेसन्स हैं. टाइमलेस एंड रेलिवेंट है ये हर ज़माने और हर सोसाइटी के लोगों के लिए. अगर आज आपको कहीं ना कहीं ग्लिचेस या थोड़ा सा लेक्चर ब्रोकन लग रहा है तो वो इसलिए कि आज मुझे इसे बार बार पॉज करना पड़ रहा है ड्यू टू दीज कंस्ट्रक्शन साउंड्स. सो लेट्स गो टुवर्ड द कंक्लूजन. अ रिच एलिगरी विद टाइमलेस लेसन. ये एक एलिगरी है, इसका लेसन टाइमलेस है. वार्न्स अगेंस्ट ब्लाइंड ट्रस्ट एंड एनवी. ब्लाइंड ट्रस्ट यानी अंधा एतमाद और हसद के बारे में ये बात करती है. टीचेस नीड फॉर ट्रुथ, ऑनेस्टी एंड वाइज लीडरशिप. तो सच के बारे में, ऑनेस्टी, दयानत के बारे में और वाइज लीडरशिप के बारे में ये बात करती है. थैंक यू सो मच डियर स्टूडेंट्स for staying tuned with me up to this ending. So dear students, kindly subscribe this channel and do share these lectures with other students who are really in a desperate need of these lectures. Thank you so much.